चुक्क तोलिए, लौह्का करो चुक्क तोलिए, कुत्थै लचकानी, कुत्थै लचकानी, कुत्थै लचकानी तेरी लत्त ओ। लौह्का करो, लौह्का करो, लौह्का करो चुक्क तोलिए, लौह्का करो चुक्क तोलिए। सांवली सांवली पैर टकायां, सांवली सांवली पैर टकायां, बट्टे दे ठेडे डिग्गी निं जायां, बट्टे दे ठेडे डिग्गी निं जायां, डिग्गी निं जायां। अजें चढ़ना ऐ, ओ अजें चढ़ना ऐ, ओ अजें चढ़ना ऐ उच्चड़ा ढक्क ओ। लौह्का करो, लौह्का करो चुक्क तोलिए, लौह्का करो चुक्क तोलिए, कुत्थै लचकानी, कुत्थै लचकानी, कुत्थै लचकानी खाई जा लत्त ओ। लौह्का करो चुक्क तोलिए। मैम, सारे प्राध्यापक, शोधकर्ता ते मेरे साथियो, सभनें गी नमस्कार। अज्ज दा ध्याड़ा साढ़े आस्तै म्हत्तवपूर्ण ऐ। अज्ज अस इत्थै अपने सीनियर गी विदाई देने आस्तै कट्ठे होए आं। एह् मौका खुशी ते दुआसी दौनें भावनाएं दा मेल ऐ। खुशी इस गल्ल दी ऐ जे तुस अपनी जिंदगी दे नमें सफर दी शुरुआत करन जा दे ओ ते दुआसी इस गल्ल दी ऐ जे तुं'दी कमी असेंगी मसूस होनी ऐ। असें तुं'दे शा बड़ा किश सिक्खेआ ऐ। तुं'दा सैह्योग, प्यार ते मार्गदर्शन सदा साढ़े चेते च रौह्ना ऐ। अस अज्ज दे खास मौके उप्पर तुसेंगी दिल दी गैहराइयें थमां शुभकामनाएं दिन्ने आं जे तुस अपनी जिंदगी दे हर खेतर च सफलता हासल करो ते इस डिपार्टमेंट, इसदे अध्यापकें ते अपने माता-पिताएं दा नांऽ रोशन करो। हून मेरी इक कविता ऐ। तुसें असेंगी राह् दस्सी ते हौसला दित्ता, हर मुश्कल बेल्लै अपने प्यार कन्नै स्हारा दित्ता। ईश्वर करै तुं'दी हर मंजल असान होए, ईश्वर करै तुं'दी हर मंजल असान होए, हर सुपना पूरा होए ते हर दिन शानदार होए। विदाई दा पल एह् आया, दिल च किश दुआसी छाई ऐ। विदाई दा पल एह् आया, दिल च किश दुआसी छाई ऐ। साथ बिताए दे किश पल चेते च म्हेशा लेई समाए न। अज्ज अक्खीं च अत्थरू न, पर कल आस्तै मुस्कान ऐ। अज्ज अक्खीं च अत्थरू न, पर कल आस्तै मुस्कान ऐ। रस्ते साढ़े बक्खरे-बक्खरे होन, पर छूह्ना ते शमानक ऐ। हून मेरी इक शायरी ऐ। सीनियर ओह् चानन, सीनियर ओह् चानन जेह्ड़े राह् गी रोशन करदे न। हून भले ओह् दूर होई जान, पर दिल च म्हेशा बसदे न। हून में इक फन्नी शायरी बोलना चाह्न्नां, कविता। साढ़ी जिंदगी मस्त ते शैल ऐ, साढ़ी जिंदगी मस्त ते शैल ऐ, असेंगी कोई कम्म काज नेईं, बस बैह्ल ऐ। राजा अ'ऊं अपनी जिंदगी दा, राजा अ'ऊं अपनी जिंदगी दा, जेह्दे कश ब्हाई मैह्ल ऐ। इंस्टाग्राम, यूट्यूब चलांदा रौह्ना, करना टाइम पास में। दिन कट्टी जाए तौले, करना इ'यै आस में। दिन कट्टी जाए तौले, करना इ'यै आस में। लास्ट बिच में चंपा शर्मा दा इक शेर बोलना चाह्न्नां। अगड़ी बत्ता जो पेई जंदा, अगड़ी बत्ता जो पेई जंदा, ओह् फ्ही परतोइयै औंदा नेईं। अगली बत्ता दी सोच मना, तूं पिछली दी गल्ल छोड़ परें। धन्नवाद। विदाई समारोह पर इक कविता बोलन लगी आं। नमें नमें रस्ते तुप्पने आह्ले, नमें नमें रस्ते तुप्पने आह्ले, किश नमां करियै दस्सने आह्ले। नमें नमें रस्ते तुप्पने आह्ले, किश नमां करियै दस्सने आह्ले, मंजल गी अपना पाने आस्तै थोह्ड़े जेह् नादान ते थोह्ड़े जेह् समझदार पैंछी अज्ज उड्डी चले, पैंछी अज्ज उड्डी चले। मिली जुलियै खुशियां मनाने आह्ले, असेंगी हर गल्ल समझाने आह्ले, मिली जुलियै खुशियां मनाने आह्ले, असेंगी हर गल्ल समझाने आह्ले, सफरै दे किश पल सुखने च बदली गे, सफरै दे किश पल सुखने च बदली गे। तुं'दा अलग कैमरामैन। जानवी दी, कोमल दी, स्नेहा दी, तानिया दी, कविता दी ते विशाल भैया होरें गी आदरपूर्वक विदाई देने लेई किट्ठे होए आं। धन्नवाद नितीश। सच्च आखेआ, विदाई शब्द सुनदे गै थोह्ड़ा भावुक होई जंदे न। लेकिन साढ़े डोगरी विभाग दी सभनें शा बड्डी खूबी एह् ऐ जे इत्थूं विद्यार्थी सिर्फ डिग्री लेइयै गै नेईं जंदे, ओह् अपने कन्नै यादां, रिश्ते, दोस्ती ते कन्नै गुरुएं दा प्यार बी लेइयै जंदे न। ते कुसगी पता ऐ जे अज्ज दे सीनियरें गी विदाई देआ करने आं, उं'दे चा कल कोई इस विभाग च पीएचडी दा स्कालर बनियै परतोई जा ते फ्ही असेंगी आखन, "कन्नै कन्नै नैट दी त्यारी बी करो ते मन लाइयै पढ़ा करो।" बिल्कुल खरा गलाया। इस करी अज्जै दी विदाई गी अस अलविदा नेईं, सगुआं "फिर मिलगे" आखना चाह्गे। ते चलो, ताड़ियें दी गड़गड़ाहट कन्नै अस इस कार्यक्रम दी शुरुआत करने आं। दोस्त, कुसै बी विभाग दी असली पंछान उसदी इमारतें कन्नै लेई छुट्टियां घरै आ, ओ राजे देआ नौकरा, ओ राजे देआ नौकरा। चाननियां रातां कन्नै लिशकन तारे न, चाननियां रातां कन्नै लिशकन तारे न। तारां बी पाइयां तुगी खत बी बथेरे न, तारां बी पाइयां तुगी खत बी बथेरे न। हून बिछड़ें गी रब गै मला, हून बिछड़ें गी रब गै मला, ओ राजे देआ नौकरा, ओ राजे देआ नौकरा, ओ राजे देआ नौकरा। धन्नवाद। तलवार हुआ मेरी। मेहरबानी ऐ। उत्थै केईं यादें दी रौंस ऐ, केईं हासे ते केईं गड़ाके न। दुएं गी मनाई लैने दा ब्हान्ना ऐ। की छोड़ी आए अस प्हाड़ें दा लड़, अस प्हाड़ें दा लड़, ओह् बरखा दियां कनियां, ओह् कुदरत, ओह् बन्ने दा टप्पना, जेह्ड़ा जीबें दी रोल, किश हसदियां ते किश रोआंदियां। खामोशी च सब किश खुआंदियां, ओह् यादां गै होंदियां। हून में तुं'दे सामनै चरण सिंह हुंदा कताबा च कुतै में इक गीत उं'दा इ'यां लिखे दा जेह्ड़ा दिक्खेआ हा, ते उसी में अपनी धुन बिच जेह्ड़ा इ'यां गुनगुनांदी रौंह्दी ही, ते ओह्दी कुछ सतरां न जेह्ड़ियां में उ'नेंगी गाइयै पेश करङ तुं'दे सामनै। हो, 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 बागी कोयल कूकी, कूकां दूर गेइयां, बागी कोयल कूकी, कूकां दूर गेइयां, साढ़े दिला दियां वो, साढ़े दिल रेहियां। बागी कोयल कूकी, कूकां दूर गेइयां, साढ़े दिला दियां वो, साढ़े दिल रेहियां। बागी कोयल कूकी, कूकां दूर गेइयां। सॉरी, में थोह्ड़ा पैरा भुल्ली गेआ, दिक्खियै ते में करनी। सारे मुस्कुराए, चन्न चाननी तारे, सारे मुस्कुराए, रुत्त प्यारा दी फिर धुम्मां दूर गेइयां। बागी कोयल कूकी, कूकां दूर गेइयां। धन्यवाद। हाय जानवी।